अरे पंडित जी के धोतिया में तनी को न जान, सुना सुना जजीमान। पंडित जी के धोतिया में तनी को न जान, सुना सुना जजीमान। चलिए अब शादी संपन्न हुआ। आगे बेटी जाही तो जीजा जी के अपने साथे ले जाही आ खाना उना खिला दी हाँ, आ अपनियो खा ली हाँ, अपने सखियों के जितना बाली सबके खिला दी हाँ। ए चाची तू टेंशन ना ला, हम लोग खा लेबे आ जीजा जी के खिला देबो। हम खाना तोने के साथ ना खाबो, हम अपन जनी मर्दाना अकेले खाबे, हम तोने के साथ ना खाबो। तोहनी बाद में मिलिया, पीछू पड़ गए तो रात भर के जागल है, तोने के ना पता हो कि गे मैया। ए सखी देखी ना जीजा जी तो बड़ी जल्दीबाजी में हखिन गे, देखी ना कितना अकबकाल हखिन। अगे प्रिया जीजा जी तो बड़ी जल्दीबाजी में हखुन गे। जल्दबाजी नहीं रहता है, 2 दिन से खाना पीना नहीं खलिए ना सुतलिए है, तो निकल लग रहा जल्दबाजी जल्दबाजी। अगे प्रिया सुनी न गे की गे? अगे देखी ना जीजा जी तो मुंह बनले हखुन गे। कची तो लोग फुसुर फुसुर कर रहा, जो बोले को सब सब बोला ना। चलो 5 मिनट सब लोग मिलके बैठ लेती हल, जीजा जी तो अभी से अकेले खोज रहा तो खोजबे ना जी, शादी कैला कली। चलो ठीक है 5 मिनट से ज्यादा ना बैठो, ठीक है? तो ये लोग बाहर जाओ, अब हम लोग जनी मर्दाना आराम करबो। ए जी ए की कहतो जी सब गांव घर में हटी, हमू जा रहलियल। सुत सुत ना जी कहने जा रहलियल, हटा हटा हमू जा रहलियल। कहते घर में हम न जइबो राजा जी अभी से कोहबर में, हम न जइबो राजा जी अभी से कोहबर में। ए जी तोरा तनको शर्म नहीं लगा हो कल जी? की ला शर्म होते की कहे वाला शर्म? तोरा तनको ला शर्म ना लगा हो? अभी देख रहलो हो भोरे भोरे शादी भेल है, सब नाता कुटुम गांव घर सब देखे आ रहा है, तोरा तनको समझ में नहीं आवा हो? अभी अतई देखे ले तोहरा सभे हमारा गाँव के, शादी होते हंसाई देबो ए जी हमारा नाम के। जगला से थाकल मिजाज लगो हो, शादी के बाद काहे लाज लगो हो। कुटुम ना तो सब सुतल ह कई ऊपर में, हम न जइबो राजा जी अभी से कोहबर में, हम न जइबो राजा जी अभी से कोहबर में। कहाँ जगह बोलो तो पूरा ऊपर पूरा इतना अंदर से सब घर भरल हो, तनको दूर रुक नहीं सका हो हैं? भोरे भोरे थोड़ी देर में विदाई हो जाए तो सुतिए ना घर जितना सुते को। अच्छा ठीक हो ठीक हो, जे मनो से कर तो नहीं और की काहे ला जेले हो? गे बोनाही कैले